राजकुमार जुनेजा जी, अंकल जी एनडीजे के मालिक, 100 रुपए का पुरस्कार देते हैं। बार बार धन्यवाद करती हूँ अंकल जी का। आइए, पहली बात में हकीकत में माता पिता कहने लगते हैं कि हमारा तो इकलौता ही लाल था, जिन्हें इन काजियों ने छीन लिया। प्रेमी सज्जनों, कहने लगते हैं, बताया जाता है कि चांदनी रात में बरसात बुरी लगती है, चांदनी रात में बरसात बुरी लगती है, जब घर में हो लाश तो बारात बुरी लगती है। और झूठे अफसानों से दिल नहीं भरता प्रेमी सज्जनों, झूठे अफसानों से दिल नहीं भरता, जब दिल में हो दर्द तो हर बात बुरी लगती है। पहली बात के माध्यम से हकीकत के माता पिता किस प्रकार से विलाप करते हैं, आइए सुनते हैं क्या बताया। हमारे छोटे भाई सुबोध नागर जी। भाइयों, जहां तक मुझे निकलना थोड़ी जल्दी है, जहां तक सवाल क्षेत्र का है, जिले का है, या मेरे बुजुर्गों के मान सम्मान का हो, या अपने भाई नौजवानों के सम्मान का हो, जहां तक हर बात के लिए मैं उनके साथ रहता हूं। ये तो एक आज दिन था मनोरंजन का, परमिशन हो या ना हो, क्योंकि माहौल उत्तर प्रदेश का खराब हो गया था, उसके चलते प्रोग्राम तय हो जाते हैं, परमिशन ना होने के कारण प्रोग्राम नहीं हो पाते। लेकिन ये आपका बच्चा, आपका भाई इस लायक है कि आपकी परमिशन हो या ना हो, 10 दिन प्रोग्राम चलाओ, 20 दिन प्रोग्राम चलाओ, आपके प्रोग्राम में कोई दिक्कत नहीं आएगी। जय हिंद, धन्यवाद। और साथियों, मेरे छोटे भाई सुबोध नागर जी 500-500 रुपए दे करके, यानी कि 1000 रुपए दे करके इस टीम को हौसला अफजाई कर रहे हैं इस हकीकत राय के गाने पर। और हकीकत राय के माता पिता ने विलाप करते हुए दूसरी बात में क्या बता दिया, बाकी सभी हवाला। और कहने लगती है हकीकत की माँ कि मैंने अपने बेटे को, अपने लाल को कितने दुखों से पाला था, लेकिन आज मेरे लाल को इन काजियों ने छीन लिया। प्रेमी सज्जनों, के बताया जाता है कि किसी ने किसी से कहा है कि किसी का जुदा हबीब ना हो, किसी ने किसी से कहा है कि किसी का जुदा हबीब ना हो, और बेटे का दाग तो वो दाग है प्रेमी सज्जनों, जो दुश्मन को भी नसीब ना हो। दूसरी बात में किस प्रकार से हकीकत की माँ रोने लगती है और क्या कहती है, सुनिए। जिंदा रहेगी। ऐसा हरगिज मत सोचना, क्योंकि तू अपनी माता के अकेला ही लाल था। प्रेमी सज्जनों, जिस माँ का अकेला लाल मर जाए, उस माँ के दिल से पूछिए कि उसके कालजे पे कैसी चोट लगती है। प्रेमी सज्जनों, इस बात को देख करके हकीकत की माँ की आंखों में आंसू आ जाते हैं। किस प्रकार से क्या कह लगती है, सुनते हैं तीसरी बात में क्या बताया, सुनिएगा। छोटा सा नासूर बना देता है। अरे कौन चाहता है कि मजबूरियों से गुजरूं, लेकिन प्रेमी सज्जनों, ये वक्त जो होता है, ये वक्त ऐसा होता है कि ये वक्त हर एक इंसान को मजबूर बना देता है।